انا اعطیناک الکوثر اے شان محمد۔ چوندو حضور جی ہر ادا نرالی آ، ہر ادا۔ خدا جو قسم، توں بھی ماں جے پیٹ میں رہے ہاں، ماں بھی رہے ہاں، نبی سائیں بھی رہے ہاں، ڈینہہ رات جو فرق۔ اساں ماں جے پیٹ میں ذرے ڈے پستیوں، ذرے ڈے پستیوں، جڑو کرکٹ بیٹھو کھیڈے۔ حرام جو ماں کھے سمهڻ ڏيو۔ پر اما جی فرمائے حضور مجھے پیٹ میں آیا، اوگرائی ڏيان ته عطر جي خوشبو، پتھر تے قدم رکھاں ته پتھر اٽو بڻجي، جبلن ۾ ٻڪريون چاريان، پٿرن مان آواز پيو اچي، بشرا لڪ يا آمنه، آمنه مبارڪ، تنهنجي پيٽ ۾ اڳين جو سردار، پوين جو سردار، اهو ٻچو ڄمئي ته ويزا ولدت سمي محمد آ۔ آمنه، هن ٻچي جو نالو ئي محمد رکجان۔ نعرہ تکبیر، شان مصطفیٰ، مقام مصطفیٰ، نعرہ تکبیر۔ لاڪ ڊائون کان پهريون هڪڙو عيسائي آيو ڀڪشا ڪنهن اسڪول جي وزٽ تي، تو هوٽل تي ويٺا تي منهنجو نبي سائين جو ڪلمو پڙهه، چي نه۔ منهنجو پڙهه، چي نه۔ منهنجو پڙهه، پاترن کان بچي ويندي، چي نه۔ منهنجو ڀلا نبي سائين جو نالو ڇا آهي؟ چي محمد۔ منهنجو وري ٻڌا، چي محمد۔ منهنجو وري ٻڌا۔ ٽيون دفعو جو نبي سائين جو نالو ورتي نه، اکين مان ڳوڙها وهي پيس، روئي پيو، رحمو علي روئي پيو، ٽشو ڪڍي ڳوڙها اگهي۔ منهنجو مڃيس به نٿو، روئين ڇو ٿو؟ هي گهوٽڪي وارا ڪرسچن جو جواب، عيسائيء جو جواب، چي مولانا، توهان جي نبيء جو نالو اهڙو آ جو سڄڻ وٺن ته به چپ چمي هجن، جي دشمن وٺن ته به چپ چم۔ ڪهڙا سهڻو نام محمد، ميري دل the تار ہلاوے، ڏوهين چپ چمدين جڏ نام محمد۔ تون بھی جاؤ ہوا، ماں بھی جاؤ ہوا، نبی سے بھی جاؤ ہوا، ڈینہہ رات جو فرق، پر مٺو محمد پیو ڄمي۔ سبحان اللہ جو ته مان ميلاد پڙهان، زور سان نٿا چئو يار۔ نعرہ تکبیر، آواز ئي نٿو اچي۔ نعرہ تکبیر، نعرہ تکبیر، شان مصطفیٰ، مقام مصطفیٰ، نعرہ تکبیر۔ طالبان واندو هجي نه، مان گڏ وٺي وڃان ته 1000 رپيا ڏهاڙي ڏيان، لوهه جي نڙي لڳل اٿس۔ ها، مردي تي هڪل ڪري نه، اٿندو نه ته چرندو ضرور۔ الله اڪبر۔ پر حضور پيا ڄمن۔ سبحان الله جو ته ميلاد پڙهان، زور سان۔ اما جي فرمائي جي مڙ محبوب ڄمن پيا نه، مان ايڏي مسڪين آهيان جو مان مڙ تيل ڪونهي جو ڏيئو پايان، رب اڄ سج کي موڪل، چنڊ کي موڪل۔ رب چيو مان اهي ڪري سگهان ٿو، پر قيامت تائين غريبن جو ڪنڌ مٿي ڪيم ته پوءِ جهوپڙيءَ وارو روئجو نه، محمد به ته غريب آهي۔ اما جي فرمائي جنهن مهل محبوب ڄاوا نه، ايڏو نور نڪتو، ايڏو نور، ايڏو نور، ايڏو نور۔ سبحان الله جو ته پوءِ ٻڌايان نه يار، مزو نه آهي نه، هاڻي توهان ٿڪجي پيا آهيو۔ انا اعطیناک الکوثر اهو شان محمد، فصل لربک وانحر اهو پروگرام محمد۔ مٺو محمد ڄائو نه، ڪيئن ڄائو؟ سبحان الله جو ته پوءِ ٻڌا۔ ڄاوا، ايڏو نور نڪتو، ايڏو نور، ايڏو نور جو اما ٿي چئي مان ويٺي ته ڪمري ۾ هم، مڪي جا پهاڙ روشن، جبل روشن، ايڏو نور جو ويٺي ته گهر هم، پر شام جون ماڙيون مان پنهنجي اکين سان ڏسان۔ حضور جي ڄمڻ سان نور جي لائيٽ مصر نه، يمن نه، شام ملڪ وئي۔ ڇو؟ ڇو؟ ابراهيم عليه السلام جي قبر اتي آ، سبحان الله، حضرت اسماعيل جي قبر اتي آ۔ سبحان حضور جي ڄمڻ سان نور جي لائيٽ هڻي رب حضرت ابراهيم جي قبر تي اطلاع ڏنو ته سهڻا ابراهيم، جي محمد لاءِ تو ڪعبي ۾ روئي دعائون ڪيون، اهو محمد جي مڪي ۾ پهچي ويو۔ حضور ڄاوا نه، ڄمڻ سان سر سجدي ۾، آڱر جو اشارو مٿي۔ مقصد ميلاد پيا ٻڌائين، ڇا ڇڙي ميلاد نه، ڇو ته ميلاد ۾ حلوو آ نه۔ مقصد ميلاد، ميلاد جو پيغام جهنڊي نه۔ जुलूस न, हलवे जी देग न, इहो ॾींहुं न। अच तोखे जमीयत वारो ॿुधाए, मक़सद मीराव पंहिंजे हथनि जे ज़ुल्म खां बचाओ, मीराव जो पैगाम पेरनि खे नाफ़रमानीअ खां बचाओ, मीराव जो पैगाम पेट खे हराम खां बचाओ, मीराव जो पैगाम अखि खे बेहयाईअ खां बचाओ, मीराव जो पैगाम ज़िंदगीअ खे बिदअत खां बचाओ, मीराव जो पैगाम अक़ीदे खे शिर्क खां बचाओ। ॼमण खां वठी मरण ताईं मोहम्मद जो ग़ुलाम थी हौज़ कौसर ते मोहम्मद तुंहिंजे इंतज़ार में बीठो आहे। आवाज़ न थो अचे मुजाहिदनि वांगुरु। नारे तकबीर, शान मुस्तफ़ा, मक़ाम मुस्तफ़ा, नारे तकबीर। मक़सद मीलाद ॿुधो। मीलाद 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 जो केरु इनकारी आहे? मक़सद मीलाद छो नथो ॿुधाए? जशन त मल्हाए जो मोहम्मद जो मिशन छो नथो ॿुधाए? जशन त अबू लहब बि मल्हायो। अॼु अदलपुर में मूंखे हिकिड़ो नौजवान मिलियो, मीलाद जो पेज लॻल हुउसि, चयोसीं मां तव्हां सां सेल्फी कढां, पर मां मोहबत ॾेई प्यार करे। मूं चयो जे ही पेज लॻाई त क़बर में बि कॾो हलंदी। मूंखे चयोसीं तव्हां मज़ाक मज़ाक में मूंखे वॾी ॻाल्हि करे पिया आहियो। मूं चयो ही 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 पेज लॻाई। हिकिड़े बुज़ुर्ग खे चयो ॾाढ़ी छो रखी अथई? चए क़यामत में रब पुछंदो, रब खे चवंदुमि या रब तेरे महबूब की शबाहत लेके आया हूँ, हकीकत इसको तू कर दे, मैं सूरत लेके आया हूँ। इहो पेज 12 ॾींहनि खां पोइ लही वेंदो। ही पेज लॻा जेको क़बर में बि गॾु हले। मोहम्मद जो इश्क़ रबीउल अव्वल जो पैगाम इहो अथव, अल्लाह सां शिरक न कयो। मीलाद जो पैगाम अल्लाह जी हेकड़ाई आहे। तॾहिं त मक़सद मीलाद मुलो ॿुधाए ई नथो। ऐं मुहर्रम जो बि पैगाम हो, मुहर्रम है मूंखे हिकिड़े अमरा जो रोहिड़ीअ में चए असांखे करबला ॿुधा, पर ॿिनि लफ़्ज़नि में ॿुधा। मुंहिंजो करबला मां ॿ सबक वॾा मिलिया। ॿ घणा घणा ॿ कहिड़ा कहिड़ा? हिकु सैयदनि सजदो न छॾियो। ॾाढा नथा चओ यार, सैयदनि जा नौकर ॿई हथ में उठो चओ। करबला जो पहिरियों सबक सैयदनि सजदो न छॾियो, बीबिन पर्दो न छॾियो। ॿिया मौलवी 4 कलाक करबला ॿुधाइनि, असदुल्लाह हैदरी ॿिनि लफ़्ज़नि में करबला ॿुधाए। सैयदनि सजदो न छॾियो, पाणी बंदि आहे, खीमनि खे बाहियो, बच्चा पुठा पिया, अली असगर करबार, अली अकबर करबार, गोठ कासिम करबार, अब्बास चपा जो करिजी वियो, 72 शादी कुटा, जेके सुमरो मूंखे बच्चा प्यारा न थी, हुसैन खे रब जी निमाज़ प्यारी आहे। ज़ोर सां तकबीर, शेर साहब करबला, शेर साहब करबला। क्या जलवा करबला में दिखाया हुसैन ने, सजदे में जाके सिर कटाया हुसैन। जुबां पर थी आयतें कुरान इस तरह सुनाया हुसैन। नाने के दीन पर हर चीज वारदी, कुछ भी ना पास बचाया हुसैन ने। खुद को तो एक बूंद पानी न मिल सका, करबला को खून पिलाया हुसैन। इस्लाम जो बुनियाद इनखे मौलवियुनि जो मसइलो न सम्झो, मां बाहूं थो ॿधावां, न को इहो सियासी मसइलो आहे, इहो हिन उम्मत जे ईमान जो मसइलो आहे। नबी से ख़त्म नबूवत लाइ छा चयो? अना वसात कहातैन, हदीस थो पढ़ां। हुज़ूर फरमाई मां आहियां, मूंखां पोइ क़यामत ईंदव, पर नबी न ईंदो। क़यामत ईंदी पर हाणे ॾिसां मां घोटकी वारनि में अकुल केतिरो आहे। हिन ॿिनि आङुरियुनि जे विच में टीं आङुर फुटी त छा कंदव? भाण ॾींदवसि, भले वॾी थी वञिबो डॉक्टर ॾे। हिते कमु न थियो न, रहीम यार खान वञिबो। डॉक्टर हिनखे पाड़ूं कढेसि, किनी आङुर छो फुटी वियो, पाड़ूं कढेसि। हुज़ूर तो फरमाए मूंखां पोइ को नबूवत जी दावा करे न, हिन किनी आङुर वांगुरु कढे खोलियूं हणी 7 टुकर करे रोड ते उछले, चइजोसि तूं पूरो आहीं, क़यामत ताईं मोहम्मद जी ख़त्म नबूवत ज़िंदाबाद आहे। तकबीर, ख़त्म नबूवत, ताजदार ख़त्म नबूवत, कादियानी मिर्ज़ाइन ते, कादियानी कुत्तन ते, कादियानी कमीनन ते। ज़बरदस्त। मुंहिंजे करे 26 नवंबर वरी मौलाना फज़ल रहमान अचे वठो लाड़काणे तहफ़ुज़ ख़त्म नबूवत शहीद इस्लाम कॉन्फ्रेंस। चओ इंशाअल्लाह हलंदासीं, चओ इंशाअल्लाह भरींदासीं, सिरनि सां कफन ॿधंदासीं, मैदान ते निकिरंदासीं। अॼु मां हिकिड़ो अर्ज़ु कयां, मञींदव मञींदव मञींदव, बाहूं ॿधां, टोपी रखां, मञींदव, दुआ खां सवाइ केरु बि न मञे। हे ॾिसो मां बाहूं, दुआ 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 वॾी शइ, ख़ुदा जी कसम। हाय, बसि मां वधीक वाइज़ नथो कयां। वरी मां मतां 7 नवंबर बाईपास ते अचां, मौलाना फज़ल रहमान जो बछड़ो थो अचे, क़ाइदे सिंध थो अचे। घणो करे मूंखे पक कान्हे का, पर 12 न मां अचां न अचां, तव्हां सभु अचिजो। आहे या कैंसल करियो थो? अब्दुल वहाब कलोड़ो चयो इंशाअल्लाह ईंदासीं। ऐं दुआ कयो साईं अमीर दीन रहमतुल्लाह, ख़ुदा जो कसम फ़क़ीर हो तव्हांजे घोट खे जो जंहिं सॼी ज़िंदगी क़ुरान जी ख़िदमत कई। मूंखे साईं जी ज़िंदगीअ जो हिकिड़ो वाक़ियो यादि आहे। मां भिटशाह जे भरिसां खंडू में पढ़ाईंदो हुउसि, उतां जी हिकिड़ी नियाणी साईं वटि पढ़ंदी। मंझंदि जो साईं वीचारो उते आयो, इंतिहाई गर्मी हुजे, मुंहिंजे कमरे जो दरवाज़ो ॿेकड़ियल हो, मां अंदरि सुतल हुउसि, अञा ज़ोर खां पहिरियों। ख़ुदा जो कसम 1.5 कलाक उस में मस्जिद जे पंजरे ते साईं वेठो, जो दर न खोले, मतां आलम जी निंड हाय एॾो फ़क़ीर। हाणे मां इंडिया जे बार्डर ते हिकिड़ी झूपड़ीअ में चौरे में पढ़ाए पियो वेठो। कारी साहिबु मुंहिंजो काथे पढ़ी आयो आहियां? चई घोटकी साईं अमीर दीन रहमतुल्लाह। दुआ कयो अल्लाह बाबू ख़लील जे उमिरि में बरकत ॾे, अल्लाह हिन मदरसे जे फैज़ खे अम्मा अञा बि आम करे। हाणे 3 दफ़ा ही लफ़्ज़ चओ, छो त उन्हनि खां पोइ हदीस में आहे त मलाइक पढ़ो ॾींदा आहिनि त तव्हां सभु वञो, रब तव्हांखे माफ़ करे छॾियो। ही लफ़्ज़ 3 दफ़ा चओ, सुबहान अल्लाह वल्हम्दुलिल्लाह वला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर। सुबहान अल्लाह वल्हम्दुलिल्लाह वला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर। सुबहान अल्लाह वल्हम्दुलिल्लाह वला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला रसूलिल करीम।